पूरा भोजपुरी श्रोता समाज के हम गायक कलाकार अनूप गिरी संग संग हमार बड़ भाई रमनाथ भाई आ बड़ी सुंदर कलाकार हमरा चौहान जी भी विराजमान बनी आ बुझली कि आज हम स्टूडियो में बैठल बनी सब आ एगो सोनू संगदिल जी के रचना ह बड़ी सुंदर सामाजिक गीत एगो लिखले बनी फिलहाल में ज्योति मोरिया के जन घटना भई रहा वैसे कितने लोग अपना बीबी के पढ़ावता आ पढ़ौला के बाद जब पद पर उछल जाता रही तो अपना मर्दे के भुला जाता है। यह कवि के कल्पना बा, कवि लिखत है कैसे कि देखी कलजुग में कैसो कमल भइल बा, कि देखी कलजुग में कैसो अरे कमल भइल बा, बेसी बीबी पढ़ावल जीव के काल भइल बा, बेसी बीबी पढ़ावल जीव के काल भइल बा। अंतरा के भाव लगता देखी कलयुग में कैसन कमल भइल बा, कि देखी बेसी बीबी पढ़ावल जीव के काल भइल बा। अंतरा बा पहिल का अंतरा कवि लिखत है कि पावर में आउते अपन पावते उपद के कहे अब तो रहब नहीं पहिला मरद पे। जब पावर मिल जाता कहे अब रहब नहीं पहिला मरद पे। जब पावर मिल जाता महिला तो सब कुछ पहिल के पति रहता है। आ जब पावर मिल जाता जब पावर मिलते आ कहते कि अब इनका पर ना रही हमरा लायक होइले नहीं अब दूसर वो लेवल के ओटिया होती है। तो कभी लिखता है कि पावर में आते अपन पावते उपद के कहे अब तो रहब नहीं पहिला मरद पे। कि सोझा के तना लोग के खड़ाई सवाल भइल बा। बहुत लोग के सोझा ही सवाल खड़ा होता कि हम अपना मेहरारू के पढ़ाई कि ना पढ़ाई। पढ़ाओ तो बनी सब दिन रात एक क के मेहनत क के पढ़ा के रुपया पैसा खर्चा करतनी आ जब यह कोनो पद पा जाए तो हमरो के छोड़ दी तो निम्नो लोग पर अब संकोच करता। सही बात कि सोझा के तना लोग के खड़ाई सवाल भइल बा, बेसी बीबी पढ़ावल जीव के काल भइल बा, बेसी बीबी पढ़ावल जीव के काल भइल बा। गीत के दूसर का लाइन लगता और ही कवि जी कहता है कि बुर्बक बेकते एगो राख ली पाती सोझिया के संगावा में रही ना श्रीमती। क्या बात बुर्बक अगर मरद बड़े आ देहात के मेहरारू बड़ी तो बुर्बको मरद के राख ली मेहरारू आ उहे अगर सोझिया मरद भेटा गेलो शहर वाली के तो श्रीमती जी सोझिया पना रही वो तेज खोजे लगे। कवि जी लिखता है कि बुर्बक बेकते एगो राख ली पाती सोझिया के संगवा रही है श्रीमती। अब के समय में देखी कैसन हाल भइल बा, कि अब के समय में देखी कैसन हाल भइल बा। अब तो बीबी पढ़ावल जीव के काल भइल बा, बेसी बीबी पढ़ावल जीव के काल भइल बा। लास्ट अंतरा लगता लास्ट अंतरा सोनू संगदिल जी के रचना हो बड़ी सुंदर। हमारा सिवान जिला के आन बान शान बड़ी सुंदर गीतकार सोनू भैया वहाँ के लिखल गीत। लास्ट अंतरा लगता कि कम पढ़ल लिखल ही चलावतारी घर के कहले अनूप देखी खोल के नजर के। क्या बात जितना कम पढ़ल लिखल मेहरारू लड़की आवत तरी सो उहे घर परिवार चलावत तरी। सही बात है। ज्यादा पढ़ लिए तो रीले बना मेहरारू तो उड़ जाई चिड़ै बन ऊ कहाँ सास ससुर के सेवा कर तरी सो ना उ जितना टाइम सास ससुर आ पति देवर के लगे देवे के चाहिए हाँ। उतना टाइम मोबाइल पर रील पर देते तो ऐसे समझ
कम पढ़ल लिखल ही चलावतारी घर के कहले अनूप तनी देखली नजर से कि सोनू संग दिल देखी कि सोनू संग दिल डिबरी लेबे में बवाल भइल बा सोनू संग दिल डिग्री लेबे में बवाल भइल बा बेसी बीबी पढ़ावल जुके काल भइल बा बेसी बीबी पढ़ावल जुके काल भइल बा। प्रणाम भाई के चैनल बा शेयर करी लाइक करी कमेंट करी आगे बढ़ाई लो भाई के धन्यवाद।